अरे धुंधर में ये सूखते भी कोनी, गोसे काम आ जाएंगे जाड्डां। लोगां के इसा दुखी मा। हाँ माँ। वो छोरी ने के कहवै थी तू? मन्ने के कह दिया इसा? अच्छा, हाँ, मैं लत्त्यां की कहूँ थी, मखा ये इसे लत्ते पहर कर कॉलेज में ना जाया कर तू। तेरे ती कदे तेरे बाप दादे ने पहराए सैं के ना, मेरी बेटी ने देख के क्यों जले सै तू? मैं तो पहराऊंगी। माँ, मेरे बाप दादा के के गोड्डे धरती में टिक रहे थे, अक मन्ने इसे लत्ते ना पहरा सकदे, पर अपनी संस्कृति सभ्यता कोनी आ। अच्छा, तो या तमीज भी तू सिखाओगी मेरी बेटी ने? मेरी बेटी शहर में पढ़ी हुई सै, न्यू बेरा है तने इस बात का? अच्छा, शहर में पढ़ण का मतलब शहर के मास्टर न्यू सिखावे हैं के अक जींस पहरा करो, पजामी पहरा करो? वे तो या बात कोनी कहते। अपना लत्ता अपने संस्कारां तै बदल्या जा है, ना कि शहर गांव तै। छोरी ने कहवै वा न्यारी और फिर उसका बाबू ने भी सिखावे सै। मेरी छोरी ती कहण की कोई जरूरत ना सै, चाहे किमे पहरो वा। आगी बात समझ में? मैं बाबू का हाथ पकड़ के कोनी ल्याई भीतर तै, अक या के पहर रही है। बाबू तो बाहर जावे थे, जद सुन ली उनने, अर वे भी ज्ञान की बात दे के गए हैं, अक इसे लत्ते सुथरे कोनी लागते कॉलेजां में। मन्ने तो इस देश में थारे तै सिवाय किसे ने ज्ञान बांटने की जरूरत ना है। सुसरा बहुआं में थारा ही में ज्ञान भरया पड़या सै। माँ, इसमें गलत के है? कल ने बात सुनोगे ना बाहर लोगां के मुंह तै, तो के इज्जत रहेगी अपनी? लोग तो बेरा नी के के कहेंगे, लोगां के गेले चालेगी के? हमने म्हारे तै मतलब सै, लोगां तै मतलब कोन्या। हाँ, थामने नू कोनी दिखे अक बाबू पंचायती माणस है, 50 लोगां में बैठना पड़े है रोज, अर वे भी किमे न किमे कहंदे होंगे। पंचायती माणस सै ना, तो मेरी बेटी उघाड़ी कोन्या हांडदी, लत्ते तो पहरे सै। डट जा माँ, इब्बे इसने आई ने 5-10 दिन ही होए हैं, और महीने 20 दिन नू चली जागी ना कॉलेज में, तो मैं दिखा दूंगी। अपना मुंह ढकते हांडो तो थम। इसा के देख लिया तन्ने मेरी छोरी का, जो तीन दिन होए हैं आई ने, और पाछा मुंह ढकदे हांडांगे? माँ, मेरे सिर के ऊपर चढ़न की जरूरत ना है, और मन्ने समझ के ये बात कही थी, मन्ने कोई गलत राह कोनी बताया। मेरे तै फालतू बात करने की जरूरत भी ना सै, सुन गी? और मैं पकड़ के ना गुद्दी बाहर मारूंगी बगा के तने। आगी बात समझ में? माँ, संस्कार बहुत अच्छे दे रखे हैं माँ बाप ने, जद स्यामी ना बोल रही, ना तो मैं बता दूँ। हाँ, तू इज्जत घणी करे सै ना म्हारी, संस्कार तेरे माँ बापां ने बड़े बड़े लगा रखे तेरे। क्यां तै? आज थारी बेटी खातर बोल दिया जद छो उठ रहा है घणा। मैं पहर के डोलूं जींस, किसी क लागूंगी थमने। हाँ, तू पहर ले जींस, पहर के तो दिखा, तेरे पायां ने नी काट ल्यूं। क्यों? थम तो नू कहा करो ना, अक मैं तो बहू बेटी में कोई फर्क नी करया करती, बहू बेटी बराबर सै, फिर इब क्यों ना पहरण देते? शर्म आवे सै ना? बहू बेटियां में कोई फर्क कोनी होंदा, सुन गी? पर बहू चोचले करदी आच्छी ना लाग्या करे, वा बेटी सै और तू बहू सै। हाँ, यही तो बात सै, वा बेटी सै अर मैं बहू हूँ, पर इज्जत बराबर है। गलत काम कोई सी करो, इज्जत सबकी खराब होवे है। मन्ने कह दी ना, घणी फालतू बोलण की जरूरत ना है, बहू है ना तो बहू बन कर रह, बता दी है तेरे ती, बेटी बनने की कोशिश ना कर। मैं तो आगे तै किमे कहण की टाल कर दूंगी। बेरा ना इनके कद अक्कल आवेगी। पढ़े लिखे तो हम भी हाँ, कॉलेजां में हम भी गए हाँ, पर नू म्हारे माँ बाप ने कदे नी जाण दी। ठीक सै, आप्पे बेरा लाग जाएगा, मन्ने क्यां तै कहनी है। क्यां की गौर नहीं करे, जबान कटवा ले उस पर। संदीप, जा बेटा, तू रोटी खा ले, है? माँ, के करण लाग रही तू? के करण लाग रही सूं? इस मेथी ने संभालूं थी, और रोटी बाद में खाइयो, ना तू एक बे। के हो गया? के हो गया? उतरी बन्नो ने समझावे कोनी के तू? के कह दिया उसने इबे? के हो गया? हो के गया? वो उस छोरी के पाछे लागी रहे सै, सवेरे कॉलेज में जा थी, न्यू बोली या के ड्रेस पहर रही सै, तने शर्म कोनी आंदी? के बात भाई, तू ल्यांदा हार हो रहा है? तो मन्ने के बेरा वा किसी ड्रेस पहर के जा है, मैं के देखूं हूँ, सवेरे लिकड़ के जाऊं खेत में, शाम ने आके बड़ूं हूँ, आज बखत आया सूं। आंदे तू छोरा सिर पे चढ़ गई, अर मन्ने देखी है भाई वा, इसे कपड़े पहर के कॉलेज में जा है, जो बड़ा बूढ़ा देख जाए शर्म आवे। हाँ, तू तो बोलेगा, तन्ने भी तो सिखावे थी वा। अर तू तो बहू का हिमायती सै, बेटी की हिमायत लिया करे के बहुआं की? रै हिमायत की बात कोनी, जो बात सही हो वा कही जागी। जब ड्रेस खराब होगी तो माँ कहेंगे। देख तो लिख दिमाग में। बात। इसी किसी ड्रेस पहरे सै भाई, जींस दुनिया पहरे सै, मेरी बेटी न्यारी पहरे सै के? तो कोई अच्छी बात है के माँ जींस पहर के कॉलेज जाना, या अपनी संस्कृति है के? फिर थमने न्यू भी बेरा होगा, अक वा शहर में पढ़ी होई सै, उड़े किसी ड्रेस पहरे सै। के बात होगी माँ, शहर में पढ़ी है तो गाम में आके यो पहनावा चेंज भी कर सके है वा। और इस तरह शिक्षा तू दे माँ, ताकि यो पहनावा चेंज कर सके वा। देख छोरा, कितनी बढ़िया बात बताण ला रहा है, तू भी सोच किमे। मेरी बात सुन, तू माँ सै, तेरे आला फर्ज निभा, तेरे पे कोनी निभा जांदा, वो बहू निभाण ला रही है फर्ज। शर्म भी मन्ने आणी चाहिए, थमने न्यू सोचनी चाहिए। आई ने 3 दिन होए हैं छोरी ने, हैं? आंदे उसने घाघरी चोला पहरा द्यूं के? धीरे धीरे सीख जाएगी सारा सब किमे करना। अरे तू रोटी खा ले जाके, या तो न्यूए करे जाएगी मेरे यार। हाँ, न्यूए करे जागी। हाँ गई थी, मेरे भी घाल लिया। हाँ। पहले पूड़े मैं दूंगी। हुंकारे भरे जा है। बहू पै ले लिए गुलगुले। बहू पै ले लिए, तो के काम आवैगी? तन्नै घिस के लावां गुमड़ै कै। इस्से में धरी थी वा दर्द की गोली। अरे। अच्छा, आ गए के? आ गया। इसी गोली ढूंढण लाग रही तू? ना न्यू ए, ले, रोटी घाल ल्यूं। ना, रोटी कोनी घाल के लाणी, तू बैठ। क्यां तै? तन्नै उस छोरी तै के कह दिया आज? किस छोरी तै? अपणी गुड़िया तै। स्याणा, मन्नै तो इसा किमे कोनी कह्या, अर मैं तो कूणियां ताईं के हाथ जोड़ूं हूँ, आगे तै तो मैं बोलूं भी ना। मन्नै तो राह की बात कही थी। बात के कही थी? इसी के राह की कह दी तन्नै उस तै? स्याणा, मन्नै तो इसा किमे कोनी कह्या। वा जींस टी शर्ट पहर के कॉलेज में जावै थी, इतनी शर्म चढ़ै थी उसनै देख के। अर अपणा यो पड़ोसी मास्टर भी जा है उस कॉलेज में पढ़ाण नै। एक बात बताओ, वो देखेगा, के सोचेगा? अक पवन इतना बड़ा पंचायती माणस अर उसकी बेटी इसे लत्ते पहरै। शर्म सी चढ़ै है सोचां तो। कॉलेजां में हम भी गए हां, पर कदे म्हारे माँ बाबू नै इसे लत्ते ना पहरण दिए। स्याणी, तन्नै तो उस तै आच्छी बात कही है अर उन्नै बुरी लागी है। कह लेण दे, गांव वाला कोई आके कहेगा, वो माँ बाबू नै अर मन्नै कहेगा, आप्पे नै सुण लेंगे करके, अक गलत कहे थे, सही कहे थे करके। स्याणा, थम तो आगे की कहो, मैं तो आज तै बोलण की टाल कर दूंगी। मन्नै तो सौगन खा ली, मन्नै तो आज नू बता दी, मखा थम नू कहोगे अक मेरी भाण की घर में होते आज तै बताई कोनी म्हारे तै, ज्यांतै मन्नै अपणा फर्ज निभाया है, मैं कोई बुरी कोनी सोचूं उसकी। या बात ठीक सै स्याणी, आगे ना कहिए उसनै, आगे आपे बेरा पाट जाएगा इननै। अरे इतनी बड़ी तो या बात ए कोन्या, इस बात नै लेकर क्यूं इतना दिमाग खराब कर रहे हो? मैं रोटी ल्याऊं सूं, रोटी खा ना। रोटी कोनी खाऊं, मन्नै थोड़ी देर आराम कर लेण दे, ठीक सै, फेर खाऊंगा मैं रोटी। अर जा तू भी लेट जा, गोली ले ले, आसंग कोनी तेरी। ठीक सै, कर लियो आराम, इसमें तो सै ए कोन्या। देख ले, धरी तो इस्से में थी मन्नै। कोन्या, बेरा ना घर में के हो रहा है। शहर में सबके बाळक जा हैं, सबके पढ़े हैं। अपणी या पड़ोस आली पिंकी भी शहर में पढ़ेड़ी सै। पढ़ेड़ी तो सही, अपणे घर के मानते तो कोनी इस बात नै। ठीक सै। तमने तो अच्छी बात करी थी, उन्नै न्याऊ लागे ये बात। थारी माँ कोनी मानदी, अर माँ बेटी की मात लेण लाग जाए ना, वा बेटी बिगड़्या ही करे। मान जाएगी, आज नहीं, दो दिन पाछै मान जाएंगी। ठीक सै, मानेंगे जद मान जाएंगे। ठीक सै, मेरा एक काम याद आ गया, मैं वो जा आऊं। के काम याद आ गया? फोन रिचार्ज करवा के आणा है, ठीक सै? जाओ। सही कह रहे हैं ये भी, जद अगले ना मानते तो मैं क्यां तै गैल पड़ूं? माँ जद तक ही मात लेगी बेटी की, इतणे बेटी किसे की कोनी सुणे, चाहे तो बाबू हो अर चाहे भाई हो। छोड़ भी दिया, गोली भी को पाई ना। आंदे गोली भी ल्याइयो। ठीक सै, ले आऊंगा। रोटी भी कोनी खा के गया, सारे दिन का खेत में लाग रहा था। आ जाण दे, देखां छोरी नै समझाऊंगी। अच्छा तो कोनी लागे, पर मैं ना बोलूं ना तो ये सारे पाछै लाग लें छोरे के। अर इस तरह आली के बेरा के सोच ज्या, शहर में पढ़ी होड़ी सै छोरी। करूं के, समझाऊंगी उसनै। आगी बेटी? और आगी माँ। ठीक सै बेटी, आगी तो। मैं न्यू कहूँ थी बेटा तन्नै। हाँ माँ। बेटी, तू सूट सलवार पहर लिया कर। अपणा तेरा भाई भी इतराज करे, तेरा बाबू भी इतराज करे सै, अर बहू तो करे ही सै। भाई और बाबू तो कहेंगे माँ, इब तू भी कहण लाग गई, क्योंकि उस महाराणी की चालै थारे घर में। बेटी, महाराणी के तेरे ओढ़णा पहरण नै रोकै सै? ये जींसें पहरणी जरूरी कोन्या बेटा। आजकल ये प्लाजो प्लूजो से घणे चाल रहे सै, वो पहर लिया करे। ए माँ, मेरे तै ना पहरे जांदे। देख, बहू के गलत कह सै, चालती भी सुथरी ना लागती इन लत्त्यां में। कह दे ना तो मुंह फुला ले सै। मैं तो बहू नै गलत ए कहूँ सूं, कहवै तो वा भी ठीक सै। कोई गली मोहल्ला की देखेगी ना तो निरा इतराज करेगी। कोई नू ना जाणै के बाहर पढ़ के आ रही है या। समझ जाएगी जब की आस। ए लिया ना चा, कितनी देर होगी? ये बार ला दी। राम राम पिंकी। राम राम बेबे, आ जा दयावंती। राम राम काकी। राम राम जी। मेरी चा उड़ै बैठक पहुंचा दिए। लो काकी, चा ले। चा ले। ए तेरे बाबू नै चा बैठक में दे आइए। ठीक सै, और बणा के दे आऊंगी। हाँ, बणा लिए तो। और बेबे दयावंती, आज क्यूकर आणा हो गया तेरा? मैं तो जीजी उलाहणा लेके आई हूँ। उलाहणा? क्यां का ए? तेरी छोरी नै तू किमे लखण सिखावैगी के नहीं? के बात है दयावंती, के कर दिया मेरी छोरी नै लखण सिखाण नै? हाँ काकी, के देख लिया इसा थमनै? ए, इसा के देखूं थी, उस छोरी नै कह दिया कर वे ढंग के कपड़े पहर ले, चालती भी भुंडी लागै है। हाँ ए दयावंती, शहर में पढ़ी होई सै छोरी, तन्नै बेरा सै बेबे। अरे सहज सीख जाएगी किमे। हाँ बता। काकी, उत कॉलेज में सारी छोरी यही कपड़े पहरया करै, जद इसनै आदत कोनी, अर फेर बचपन में ही शहर में घाल दी थी, जद माँ बापां धोरै भी कोनी रही इतणी। धीरे धीरे सिखा देंगे। अरे बे एकदम तो बेबे कवांगे, तो छोरी भी बुरा मानै सै इस बात का। फेर थारी बहू भी तो शहर की है, या कोनी पहरती? बेबे, बहू में अर छोरी में फर्क ए होया करै सै, समझै सै इस बात नै तो तू। ए बेबे, जवान छोरे नै देखां तो शर्म आवै है, दूसरे बाळकां पे भी गलत असर पड़ै है। ठीक है सै दयावंती, समझाऊंगी बेबे, मान जाएगी तो देखां। ए ठीक है, समझा लिए अपणी नै, मैं तो जाऊं सूं। ठीक सै बेबे। देख लिया माँ, मैं कहूँ थी ना, एक ना एक दिन ये बात होवेंगी, अर होणे लाग गई। बेटी, गाम में चाल्या करें इसे इसे जिकरे। शहर का बाळक का हिसाब किताब अलग हो सै अर गामां का अलग हो सै। माँ, अपणा घर पंचायती घर कहलावै है, अर इसे घर के जिकरे चालै, या बात सुथरी कोन्या। कोई बात ना बेटी, समझा दूंगी। अर किमे तू समझा ले, प्यार तै समझाया कर तू भी, सिर पर ना चढ़्या कर उसकै। माँ, मैं तो क्यां तै सिर पर चढ़ूँ हूँ, समझाऊँ ही तो हूँ। मेरा बस नू रह है अक थोड़ी समझाए में दिखां, किमे तो अक्कल लागै, पर इसमें बचपन। कोई बात ना बेटी। के कहती है बहू, तावळी चली गई? के कह थी बाबू? मिन्नू की कह थी। मिन्नू की? हाँ। के बात है? बात के हो थी, मन्नै तो बतांदे नै भी शर्म आवै सै। न्यू कह सै छोरी नै इसे लत्ते क्यूं पहराया करो, म्हारे तो बाळकां पर असर पड़ेगा गंदा। या तो ठीक कह थी। अरे बाबू। बहू, तन्नै समझा दूं, तन्नै तेरे समझ में आई कोन्या। इब ये लोग बाग कहेंगे जब तेरे समझ में आ जाएगी। आज इसी शर्म चढ़ी सै, बूझो ना बस। आज तक इस घर में इसा काम कोन्या होया अक कोई दूसरा बाहर का आके नू लाणे दे जा। शर्म की बात तो सही भैया। अर थमनै न्यू बेरा सै, आज तक तो अपणै कोई आया ना सै उलाहणा लेकै, इब छोरी के बारे में उलाहणा आया सै। देखो इब या के करेगी, समझाई तो थी मन्नै भी, बदलेगी कि ना बदलेगी। मेरी बात सुण, इब तो या बहू आई सै, तड़कै कोई और आवैगा, अपणी नै समझा ले, अर माँ ए समझाया करै बेटी नै तो, ठीक सै ना? ठीक सै जी। हाँ। समझावांगे। और वा चाय की घूंट बनवा ले मेरे खातर एक। बना दे बेटा, ए तेरे बाबू खातर चाय बना दे। ले आऊं सूं माँ। तन्नै पी ली? मन्नै तो पी ली, मेरे तो टेंशन सी करगी वा। टेंशन तो होण की बात सही है यार। ठीक सै, थम पी ल्यो चाय, ल्या मैं जाऊं देखां छोरी धोरै। आई, आई। समझाइए। ठीक सै। इस भाभी नै तो सारे घर के मेरे पाछै ला दिए। न्यू करूँ, विक्की धोरै फोन करूँ हूँ, वो ही बतावैगा इनका के इलाज करणा है अब। कोनी, तबीयत घणी खराब होगी। पुचर पुचर के होयो? माइक ऑन है के भाई? Hello, hello. Ready, roll, action. आज तो तबीयत घणी ए खराब सै, हिम्मत ए कोनी हो रही उठण की। तो मैं तो नहाई भी ना हूँ सुबह की। किसका फोन सै? ये तो कोई अननोन नंबर सै। हेलो, हाँ जी, कौन? ना, मैं तो प्रिया बोल रही हूँ जी। हाँ, संदीप की घर आली। आप कौन बोल रहे हो? मैं किसे विक्की ने ना जानती, आप कौन हो? भाई, मैं नहीं जानती, जब मैं कहण लाग रही, क्यों पाछे पड़ रहे हो धक्के तै? मेरे धोरै फोन ना कर दियो आज के बाद, लास्ट बता रही हूँ मैं। क्या बात, किसका फोन है? बेरा ना जो, बेरा ना, नंबर ए जाणे पिछाणे, फिर आ गया। किसका है वो, दिखा? छोड़ो ने। छोड़ो ने, क्या था? कौन है यो? मन्ने के बेरा। तेरे फोन पे किस तरह फोन आया इसका? तो मन्ने के बेरा किस तरह फोन आया है। मेरे तै तो आप नू कह, आप मेरे तै मिल चुके, आपां पहले बात करया करते। मखा भाई क्यों धक्के तै गले में घल रहा है, किस तै बात कर ली मन्ने? खेत में जाओ सो। मैं तो खेत में जाऊं था। ठीक सै, आते है ना, वे दर्द वाली गोली ल्याइयो, सिर दर्द की। काल ल्याया था रे। कोनी उन तै आराम मिल रहा। अरे मन्ने आप तै कही थी बढ़िया आली ल्या दियो। मैं तो बढ़िया आली ल्याया था, के बात, नहाई धोई भी कोनी आज, न्यू किस तरह है? आसंग कोनी मेरी। आसंग कोनी, जाड्डा मोड पहर के भीतर आया करो। ठीक सै। और मैं ल्याऊंगा डॉक्टर धोरै। ठीक सै। फिर फोन आ गया, इसके नंबर ब्लॉक करण दे मन्ने। कौन हरामजादा सै, इसे इसे ठालिए भी दुनिया में निरे पड़े हैं। एक बार नू बेरा लाग जाओ, छोरी का फोन सै, छोरी के नंबर है, पाछे गैल ही नहीं छोड़े। इसनै काट ए दूं शीशम, मन्नै तो लाग्गै। इन्नै काट कै ना राड़ खेत बोऊंगी इसमें। सब्जी बुआऊंगी किमे। हे माँ, तन्ने एक बात बताऊं के? हाँ बेटा बोल, के बताओ? तम सारे दिन मेरे पे ही ध्यान दिए जाओ, कदे उस महाराणी पे भी ध्यान दे ल्यो। के बात होगी बेटी, मन्ने बता तो दे, उस पे भी ध्यान दे लूंगी मैं तो। आज वा किसे गेलां बात करे थी। बेटा, बहू से तो के हो गया, बात तो करेगी वा, उसके घर क्यां का आ रह्या होगा। ना माँ, घर का गेलां कोनी, वा तो किसे छोरा गेलां बात करे थी। हे बेहूदी, किसी बात करे सै, बहू इसे काम ना करे, किसका गेलां बात करे थी और? आज बहू की बात होगी तो तमने विश्वास कोनी हो रह्या, मन्ने तो तम जद ही कह दियो हो मुंह उठा के ने। हाँ ए, वा बहू इसे काम करे तो ना करती। बेटी, तन्ने तू सुणी सै तो के बात कहवै थी वा? तन्ने ना लागती माँ, मन्ने मेरी आंख्यां से देखी सै उसने। ठीक सै बेटी, या बहू भी लागै नाक कटवावेगी। मेरी छोरी तो फैशन में कहवै थी, अर या तो बात भी करण लागी छोरा तै। कोई ना बेटी, चाल मैं बात करूंगी उसतै, किस तै बात करे थी वा, और छोरा ने भी बताऊंगी। आ जा। कड़ै सै वो? संदीप, ए संदीप! अरे के हो गया? के हो गया माँ? सर पै ठा री तू। बाहर नै आ जा तू एक बार। के बात होगी? के बात सै? इस बहू के करतूत देख ले तू। बहू के करतूत? हाँ। के कर दिया माँ? तन्ने करया कोनी, देख के भोली बन के दिखावै सै। किस तै बात करे थी फोन पे? फोन पे? अरे के बोल रहा है? किस टाइम करा दिया? मन्ने किसे तै बात कोनी करी, अर किसने कही आप तै? या छोरी कहन लाग रही, बताए। हाँ, मैंने देखा था बापू इसने। मीनू, मेरे कानी देख के बोल, कद देख लिया तन्ने? देखा था मैंने। रुको, रुको एक बार, वो तेरे धोरै फोन तो आ रहा था, किसका आ रहा था वो? देख्या, मैं कहूं थी ना, मेरी छोरी गलत कोनी कहंदी, आ रहा था फोन इसका धोरै। फिर मन्ने बताई तो थी आप तै, वो बेरा ना के अननोन नंबर था, और वो नुए बेहूदी बात करे था, आपका आगे ही तो बात करूं थी मैं। मेरा के कद तन्ने बात करी थी, और मेरा के कद तू न्यू कह थी रॉन्ग नंबर सै यो, मेरा आंदे तन्ने फोन ए काट दिया था। तो फिर मन्ने आप तै कही थी ना। चुप रह तू, घणी ना बोले। मेरी छोरी सही कहवै थी, इसके तै पहनावा भी इतना भुंडा लागे, और तेरे करतूत ही। माँ, मन्ने इसा किमे कोनी करया। म्हारी नाक कटवाओगी के? स्याणा, थम तो मेरी बात का यकीन करो। मैं के यकीन करूं? कर ले भाई, देख दी आंख्यां भी तन्ने पागल बनाण लाग रही, इस पर यकीन करे, म्हारे पर ना करिए। अरे इस बहू की सुन तो ल्यो एक बार, किमे कहना चाहो है यार। सुन राखी है बाबू, या उस छोरी का तो पहनावा देख के भी इल्जाम लाण लाग रही है, या खुद फोन ना बात करण लाग रही है। मन्ने किसे तै बात कोनी करी, मैं कोनी जाणदी वो किसका फोन आया था। फिर तन्ने ठाया क्यों? क्यों ठाया? म्हारे तै दे देंदी, आप देखा रे। तो माँ, मेरा फोन। तो मैं भी तो घर में रहूं था, मेरे ती कोनी दे सकदी के? तेरा आंदे तो बेटा फोन काट दिया, तन्ने क्यां तै दे थी? ना माँ, स्याणा, मेरी बात का यकीन करो, मैं झूठ कोनी बोल रही, मन्ने कोनी बेरा वो किसका फोन था। कर रखा थारा यकीन मन्ने बस इब। तू इसने एक काम करे, म्हारी नाक कटवाओगी, इसने काढ दे घर तै, हमने इसी बहू की जरूरत ना सै, कह दी है तेरे ती। रे सोच ले एक बार। सोच रखी है। सोच रखी है बाबू हमने, ठीक सै। तू न्यू कर, तेरा बैग पैक कर और तू निकल ले घर तै, जा। असल बैग का के कर बाहर हो, तू न्यू कर, निकल घर तै, जा निकल ले। संदीप है। तू रहने दे बाबू। टिक जा, बाहर ले। चला, संदीप है, तन्ने न्यू कोनी दिखे के इसके करतूत किसे बढ़िया हैं, ऐसा संदीप आला। मेरी बात सुन, नाक इब तक कोनी कटी है और नाक इब कट जाएगी। इस बहू ने बोलण का ही मौका कोनी दिया। कोनी कटा बाबू इब, ठीक सै, नाश्ता न वो जा लिया घर तै बाहर। अरे लोगां में बेरा पटेगा तो के सोचेंगे लोग? अरे तड़का म्हारी इज्जत उड़ै तो। हाँ, इसने इस बात का के बेरा सै? मेरी बेटी ने तो यो न्यू कहवै सै, और बोला गांव में बेइज्जती होवेगी म्हारी, छोरी यो फैशन पहरे सै, ये बेइज्जती कोनी होती तेरी? तो ठीक सै, आराम तै बैठ जा, और जाए तो पढ़ ले जा। मैं तो बैठ गया आराम तै। बैठ जा, बैठण जोगा ए सै तू। धरया जा ने चला। सही सै, कटगी रांद, लिकड़ गया कलेश। बहू घर तै काढ गलत काम कर दिया थमने। किमे गलत ना होया, अर जिब गलत कोनी दिखे रे, तेरी नाक कटवावै रे वा, इब तो बेरा लाग गया सै, जब ये अपन बात डाट ली अर काढ दी घर तै। इसका भी करा छेड़ रहे हो। आजा बेटा, आ गया के? आ गया। कित हांड्या आया तू? मैं तो किते कोनी हांड गया यार। हाँ। मैं वो काका रामफल एक बार रिश्ते की बातचीत सी कह था बेबे खातर, वो तो रजा गया। बात तो ठीक है छोरा, रिश्ता तो करना है छोरी का। हाँ बेटा, इब तो उम्र भी हो रही सै और ब्याहण जोगी होगी। और वो भी सरकारी नौकरी लाग रहा है, बढ़िया घर बार बताऊं। अच्छा। घर बार। पढ़ रही लिख रही है, बाहर रह रही है, तो इसा घर देखा तो जमींदारा ना करता हो। सही बात है। घर बार वाली बात तो ठीक सै, पहले छोरी ने तो बूझ ले एक बार। बेटा बूझ ना, क्यों उसने के बूझनी सै, अपना तो बाहर जाएगी वा। ना बेटा, फिर भी बूझ ल्यां सां, कल ना अगली नाट जा। आपां तो कर लिया पक्का। चलो, या बात भी ठीक है, आजकल पढ़ी लिखी है। फिर? बूझ लियो तो। फिर भी बूझ ल्यां। हाँ बेटा। बूझ ले भाई, माँ पढ़ी लिखी है। हाँ। छोरी ने बुला ले एक बार। बुला ले, तेरा के हो रहा है? मीनू। हाँ बाबू। उरै आ बेटा। ले, या छोरी आगी, कर ल्यो बात। बेटा, तेरे रिश्ते की बात करां हां, अर घर बार बढ़िया मिल रहा है। ना बाबू, इब्बे तो मैं पढ़ूं हूँ। पढ़ण आली बात तो नहीं है बेटा, अक स्याणी बेटी ब्याहणी तो सही है। ठीक है बाबू, थारी मर्जी है, वो कर ल्यो। सुन ली भाई? सुन ली मन्नै तो। तू बोली? मैं के बोलूं थी? रिश्ता खातर बाळक तो नाट्या ए करैं सैं, अर फेर करणा तो आपां नै सै। कर ले, किमे बात कोन्या। ठीक है भाई संदीप, तू तेरे करम पर तो बतला ले और उन्नै कह दिए आज आ जाएंगे। ठीक सै, फिर मैं कह दूं ना, पक्की कर दें आज ही। कह दिए। हाँ, और के? कह दिए बेटा, आपां नै फिर टाइम भी ना सै इतना। ठीक सै। तो मैं जाए आऊं, फिर कह आऊं ना, और खातर बुला लेंगे उन्नै। और बुला ले। ठीक सै, मैं जाए के बुला ले बेटा, हम तैयारी तैयारी करां इतने, ठीक सै ना? और के स्याणी, छोरी के पीले हाथ करने ही करने। ये तो करणा ए सै रिश्ता, आज ना तो काल। और के? ले मैं भी किमे कर ल्यूं। हाँ, छोरी नै कह के करवाऊं किमे। कर ले। ले भाई, मैं भी भाईचारा तो बतला ल्यूं एक बार। ले, घेर का काम तो दिया कर। अर जा के छोरी नै कहूँ सूं, तैयार हो लेगी, आण आळे हो रहे सैं वो बटेऊ। बेरा नी हालणी बैठी होगी। के बात, गेट खुला छोड़ राख्या छोरी नै? बता, उसनै न्यू भी ना दिखै, गेट खुला ही छोड़ दिया। मीनू, ए मीनू, छोरी कड़ै गई? हाय, छोरी सै भी कोन्या घरां। मीनू ए, अर वो भी कोनी बाप बेटा, कड़ै गई छोरी? फोन करूं सूं देखां। हेलो, संदीप है? बेटा, घरां आ जा। बेटा, बेबे कोनी घरां, बेरा ना कित गई। छड़ दे से आ जा, तेरे बाबू धोरै भी कर दे बेटा फोन। हाँ, ठीक सै। के करूँ मैं इब? बेरा ना छोरी कित गई सै। हाँ तो गई बेटा। के बात होगी माँ? के बात सै? छोरी कोनी घरां बेटा। छोरी कोनी? हाँ, बेरा ना कित गई सै। इसी कित चली गई? के बेरा बेटा, मैं तो घेर म्ह तै आई नै, जब घरां ए कोनी पाई मन्नै। कदे आसे पासे पड़ोसियां के जा रही हो? सारे गेट खुले पड़े रे, कदे कोन जाया करै वा, आज गई सै। फोन फान करके बेरा पाट्या है? थोड़ा आराम तै बोलो, आराम तै बोलो, इतने ऊंचे ना बोलो। फोन तो बंद पड़ा है उसका। बंद सा लग गया, रास्ते तै भी ना तो छोरी। बाबू, तो नाक कटण वाली बात हो जाएगी। बेटा, नाक कट गई अपणी तो। कोई बात नहीं, तुम रो ना माँ, बैठ जा आराम तै, बैठ जा। बिघन हो गया भाई। नाक के कट गई, मेरे कर्म फूट गए। पहले तो उस बहू नै नाक कटवाई, अर इब इस छोरी नै गोडे तोड़ दिए। किते मुँह दिखाण जोगा कोन छोड़्या मैं इसनै। बहू का तो आपां नै बेरा था, किसे नै ना बेरा था। छोरी का सबनै बेरा लागेगा। अरे उननै के मुँह दिखावांगे ब्याह के तो। के भरोसा किस टाइम आण लिकड़ै वो। बेटा, वो रिश्ते आळे आवैं हैं ना, उन्नै तू फोन करके नाट जा। अर जब वो उरै आ गए ना, तो शकल दिखाण जोगे कोनी। ठीक सै बाबू, मैं कहूँ हूँ ना फोन करके। स्याणी, किते जोगे कोन छोड़े छोरी नै तो। मेरा प्यार प्रेम दुखी कर गया यो। राम राम जी। राम राम जी, राम राम। संदीप, कुर्सी ल्या रे। और ठीक हो? हाँ, ठीक ठाक। बैठो, बैठो। बैठो जी, बैठो। बैठ। हाँ जी, आप कौन? मैं विजय हूँ जी, आपकी लड़की का रिश्ता के लिए आया हूँ जी। हाँ अंकल, मैं और मीनू कॉलेज में साथ पढ़ां हां, मैं और मीनू शादी करना चाहां हां। बेटा, शादी? पर मीनू तो पवन, के बात होगी? बस जी, म्हारे कर्म फूट गए, बेटी घर तै पैर ठा गई। पर आंटी, मीनू तो इसी कोन थी, मैं तो उसनै अच्छी तरियां जाणू हूँ। हाँ बेटा, इसा होया कौन करै, पर मेरे कर्म लोट रहे थे, मेरे बहू और बेटी दोनों एक सी आगी। अंकल, आप बहू नै दोष मत द्यो। क्यों बेटा, बहू नै दोष क्यों कोन देवां? बहू नै भी म्हारी बेटी बरगा ए काम करया सै। ना आंटी, आपकी बहू गलत कोनी, आपकी बेटी ने ही फोन करवाया था आपकी बहू कन तो मेरे कन। तन्ने फोन करया था उस दिन प्रिया धोरै? हाँ भाई, मन्ने ही करया था, थारी भाण ने ही करवाया था। इतना उल्टा सीधा तैं बोला था के? देख लिया, मेरी बेटी जरूर निरभाग लिकड़ी, मगर मेरी बहू सही थी। अर उस दिन मैं तमने कहूँ था अक बहू का ध्यान करो। स्याणा, मन्ने माफ कर दे। अर इब देर कोनी होई सै, चाल बहू ने लेके आवांगे। तन्ने गलती का एहसास हो गया ना, तो न्यू कर, घरां रह, हम जावां बहू ने ल्यावां। अर जी, हम बेटी देण के लायक कोनी, हमने माफ कर दो। अच्छा भाई पवन, राम राम। चल। ठीक है। ठीक सै। संदीप, आजा, बहू ने ल्यावांगे। ठीक सै माँ, तू कर आराम, हम जावां लेण खातर। आजा। गलती हो गई तो बड़ी अपने तै।